जोहार। ओ लग्गा लक्कादन जमा कुँड़ुख़ारिन तेंगा ओंगदर का इन्ता जे एंग्है ऑनलाइन क्लास रई आद एकासे मना लग्गी रई। अंड़सका केरकादर? एकासे रअदर? चेंप गुट्ठी एकासे पुइय्या लग्गी रई? लगे अन्ती इन्ना ता जे टीप रई, इदिन ओरे नना लक्कादन। इन्ना ता टीप रई, इदी गही नामे रई जुड़ी। ई जुड़ी टीप जे रई, ई जुड़ी टीप होचका रई मुन्ता पूंप झुम्पा ती। ई टीप गही टूड़ुस तलदस दौले कुजूर। तो लगे अन्ती एकासे एकासे एरोत, नाम नन्ते कालोत, अंड़सा लक्कनर आलर होरमर जमा। जोहार होरमारिन, मुजरा लगदन, ओन फिनु कत्था तेंगा लक्कादन, जे टूड़ुस तलदस दौले कुजूर। ईस गही कुन्दरना मंजकी 22 अप्रैल 1921 नू। अरा ईस जियान मंजकी रई मुंजुरना 1 दिसंबर 1953 नू। ईस लोहरदगा नू कुन्दरस, अरा जोक पटना नू बच्चस, दरा जोक सरकारी प्रेस नू हूँ नलख ननके चिस लीडर गही। ईस जे मुन्द जे टीप टूड़कादस मुन्ता पूंप झुम्पा, इदी गही कुँड़ुख़ कत्थपंडी नू इदी गही बग्गे महबा रई। एन्देर गे पुना पुना कुन्दरना अरा टूड़ना गही नलख ईस ती इदी ओरे मंजका रई। लगे एरोत ईस गही टीपन नाम एरोत। एकासे रई। टूड़ुस तंग्है कत्था ती बादस। एरा ई जे कत्था जे रई, एन मुन्द तेंगा बेद्दन। ई एरा काम आलर जे रअनर, काम जोंख़र रअनर, अरा पेल्लर रअनर, आर निकी ती चोन्हा नन्नर, होले आर एन्ने लेखा घोखनर कि असरा हूँ नन्नर कि एंग्है जोड़िस दरा दस। जोड़िस माने के पत्त नू मंजा केरा, नेकन आस चोन्हा नन्दस। अरा कुकेरी आद नेकन चोन्हा ननी। तो जिन एड़ो झनर गे मंजा केरा जोड़ी, जोड़िस। तो पेल्लो रई होले आस गही जोड़िस मंजा केरा, अरा जोंख़स रअदस होले जोड़िस मंजा केरा। एड़ो झनर एन्ने लेखा घोखनर कि ई जे एंग्है जोड़िस रअदस आस एंगा नीम चोन्हा ननोस। अना एकासे चोन्हा आस नना लक्कादस, या नना बेद्ददस अन्ने लेखा आद हूँ। एकअम जोंख़र अरा पेल्लर एका बेड़ा नू निकी ती चोन्हा जे नन्नर, ख़ने आस गे लग्गी कि एंग्है जोड़िस जे रअदस, आस एंगा नीम पसिन ननोस। अरा जोंख़र रअनर, आर हूँ एका पेल्लन एरनर, पेल्लरिन एरनर, पेल्लरिन मला बओत, पेल्लोन, एन्देर कि औरत आलिन मला एरनर, जमारिन मला, एरा गे तो होरमर जमारिन एरनर, पहें पसिन ओरतोन नन्नर, ओन्टन नन्नर। अन्ने लेखा आस घोखदस कि आद एंगा ने दिम पत्तारो, एंगा ने पसिन ननो, एंगा ने दिम एरो। अरा एकासे ननो कि आद एंगा ने दिम एरनू रो बाद अरा हूँ आलर जोक जोक नलख हूँ नंजका कुदनर। एकासे निकिन अंड़सनर, होले सिट्टी अंड़सना चिनर। एन्देर गे सिट्टी गे सड्डा मेनरो, होले आद एंगन एरो। अरा तोकना बेड़ा नू तोका हेलरो, दौ ती तोकोर नखरोर, एन्देर गे कि आ जे जोड़ी दरी, आद एरो दरा एंगन रिझरो कालो। अरा एन्ने लेखा आद एंगा ने दिम एरो। अरा एकअम जोंख़र, एकअम पेल्लोन एरनर अरा पसिन नन्नर, आ पेल्लो दिम आस गही हुरमी ती दौ मनी। एन्ने लेखा कत्था रई। आदिम हुरमी ती दौ लग्गी काली। फिर अदिन अम्बा दरा निकिर हूँ ख़क्खरो होले आर दव मल ख़क्खरो। मना ओंगी कि जुड़ीस जे रई कुक्कोस जोंख़स रअस, आस एका पेल्लोन पसंद ननाचकादस, अरा जुड़ी कमचर लचकादस। अदिन अम्बा दरा नन्ना नन्ना राजिन हुरमी गुसन, तो अदिन ती हूँ आलो तीन्ना रासी लेखा हूँ पेल्लो ख़क्खरो कालो, पहें आस, आद जे रई, आस गही पसंद मला बरओ। एन्ने लेखा घोखा नू दिम इया दरा दिम टूड़ुस टूड़कादस। अरा आस गे लग्गी कि जुड़ी जे रई आद एंगा नी पसंद ननो, नन्ना रई मला। अरा आस एन्ने लेखा बआ बेद्ददस एन्देर नलख ननोन कि जुड़ी एंगा नी दिम पसंद ननो, नन्ना रई मला। एन्ने लेखा कत्था रई। नीन घोखा लक्कादय, एन हूँ घोखदन। लेकिन एरा तंती असन एन्देर बाचकादस, चोन्हा कत्था रई। चंदो गही झिलमिल अरा पूंप रासी ती कमूस निंगन कमचस जुड़ी। टूड़ुस बादस आस नेकन जे पसिन नंजकादस। जोंख़स जे आस एका पेल्लोन जे पसिन नंजस, दरा आस एन्ने लेखा कत्था बआ बेद्ददस कि नीन जे रअदी, नीन हुरमी ती दव रअदी, अरा एम्बा तीनना लेखा रासी रअदी। अदिन बस चंदो गही झिलमिल अरा पूंप रासी ती कमूस जे रअदस, ने कमचकी रई, धर्मेस कमचकादस। आस कमआ लग्गियस एका बेड़ा नू, आस गही लग्गिया धर्मेस गही कि चंदो गही तीनी रासी रई। माने बअना कत्था मंजा केरा झिलमिल अरा पूंप रासी ती। आस जे पूंप गही रासी जे मनी आद एम्बा मनी। तीनी जे कस नहीं मलना। आद इदी ती रासी होआ होआ बा। अदिन अन्नी बिंदी अन्ने लेखा दिम जे धर्मेस रअदस आस कमआ लग्गियस, ख़ने आस एरियस कि चंदो एकासे मनी, अरा अदी गही जे तीनना मने अदी जे नाम जे उल्ला बेड़ा नू बीड़िन एरदत होले अदी गही बिल्ली दे आद नमा गे चक्खी नमा ख़ने। पहें ई जे चंदो गही जे बिल्ली रई आद मला चक्खी। नाम एरनुम रहित कादत अन्ने लेखा। अन्ने दिम आस बादस कि ई जे पेल्लो जे रई अदिन चूड़िस जे रअदस आस एरनुम रअदस कादस। अरा अन्ने लेखा दिम ईद इसन कमतारकी रई। ठीक है? इसन अलंकार गही कत्था मंजकी, अलंकार मंजकी रई। फिर कत्था रई। चंदो गही झिलमिल अरा पूंप रासी ती कमूस निंगन कमचस जुड़ी। बीनको निंगन एरो की लज्जे ती अलखो। ख़ेल एम, ख़ेल ख़रा मला, ख़ेख़ेल ख़रा रिझ ती असरो अरा तोको। इसन जरा सा हन्नी मंजा केरकी रई, इदे ख़ेल मला मनो, ख़ेख़ेल रई। ख़ेख़ेल ख़रा रिझ ती असरो अरा तोको। ईस बआ लक्कादस, जुड़िस जे बआ लक्कादस कि ई जो कमूस जे रअदस निंगन कमचस, दौल कोना ले कमचकादस, अरा आस गही जे एथरा, कम धर्मेस गही गोट्टा राजी एथरा लक्की रई, पहें आस उर्मी ती दौ जे एथरा चंदो, चंदो गही लेखा निंगा नू गुन सज्जकादस, अरा बीनको लेखा हूँ, जे बीनको जे रई, एरा बीनको के मझी नू एन्दरा रई, ओन्टा चंदो रई। एरा ढेरी बग्गे आलर रअनर, ढेरी बग्गे पेल्लो रअनर, ढेरी बग्गे जोंख़र रअनर। पहें अइय्या नू पसंद ने बरई, जुड़ी ती बरई। अदिन रई, आस बआ लक्कादस। इसन ढेरी बग्गे पेल्लर उठी जोंख़र रअनर, पहें पेल्लर हूँ निंगन एरा दरा लजरा लक्कनर। एन्ने लेखा कत्था। अन्ने लेखा कत्था दिम बआ लक्कस कि चंदो गही झिलमिल जे चंदो गही निंगन गुनमान रई आद निंगन बरचा केरकी रई। अरा बीनको गुट्ठी हूँ एरा लक्की रई, बीनको हूँ बिलचा लक्की रई। पहें आद निंगन एरी, ख़ने लजरी काली। माख़ा बेड़ा नू एकसन ओक्के काले, उर्मी ती दौ ती एरी हनी चंदो, कोहाँ ले एरी, कोहाँ ले बिलची। पहें बीनको ती रई ढेर बग्गे, पहें उर्मी जुक्की, जुक्की, जुक्की बिलची। अन्ने लेखा बअदस कि जे चंदो जे बग्गे बिलची, अन्ने लेखा दिम रासी निंगन मंजा केरकी रई, अरा अदी गे बराबरी एकाद हूँ मल्ला। तो बीनको जे रई आद लज्जरा केरा कि हाय, ईद एका आली बरचा केरा, एका दिवसन चंदो ती हूँ, चंदो लेखा एन बिल्ली रई। अरा एन्ने लेखा बिल्ली एरा दरा दिम को भी लजरा काला लगी है, एंगा असन मल्ला। ठीक रई? अन्ने लेखा दिम कत्था बअदस। ख़ेख़ेल ख़र्रा रिझ ती असरो अरा तोको। ख़ेख़ेल एन्देर गे रिझ ती असरा लक्की रई? एन्देर गे कि बीनको तो ढेर बग्गे रई, बीनको नू हुरमी ती दौ रई एका चंदो, अरा चंदो ती दौ एकाद रई, ईद जुड़ीद रई। तो जुड़ीद की, आद जुड़ीद एकसन रई, आद ख़ेख़ेल नू रई। एन्ने लेखा नन्ना ती ख़ेख़ेल गही गुमान मंजा केरकी रई। हाय रे, हुरमी ती दौ आले तो एंग्है असन रई। एन्ने लेखा जे कत्था मना लक्की रई, अरा ख़ेख़ेल नू जो हुरमी ती दौ आले रई, अरा आ दौ आले ने पसंदाचकदस? जुड़ीस, जोंख़स, ख़ने आस अदिन पसंदा लक्का रअदस। अरा एन्ने लेखा कत्था बआ लक्कादस। ख़ने कुक्कोस जे रअदस आस बअदस। चंदो गही झिलमिल अरा पूंप रासी ती कमोस निंगन कमचस जुड़ी। बीनको निंगन एरो की लज्जे ती अलखो। ख़ेख़ेल ख़र्रा रिझ ती असरो अरा तोको अन्ती एंगन नीन एन्देर पुछओय। इय्या नू टुडुस गही बअना कत्था ईद रई, जो बअदस जोंख़स बअदस, नीन एन्ने लेखा दौ रअदिन। अरा निंग्है नू हुरमी ती बग्गे, हुरमी ती बग्गे नीन दौ मने कालो, होरमर ती मझी नीन चोय काले नीन, पड़दे काले नीन, होले ई बग्गे निंग्है नू रासी निंदो कालो, होले नीन एंगन एरे, हाँ? इदिन कत्था बलके। एरा जो कालर असन घमंड मनी काली। घमंड एकासे बरी काली? आर गे लग्गा हेलरी कि एन हुरमी ती दौ रअदन। अरा एंग्है असन एन्दरा की खुर्जी रई, या एन्दरा की चाहे रिझ रूप रंग मना, चाहे डंडी टोकना मना, या पाड़ना मना, एन्दरा की गुण रई, आर असन जे बग्गे मनी काली, आर अख़नर कानर, एंग्है बराबरी नू निकिर हूँ मल्लर, ख़ने आर नू एन्दरा मनी काली, घमंड मनी काली, आर किय्या मला एरनर, आर मइय्याँ मइय्याँ दिम एरनर। अन्ने लेखा दिम कत्था ईस बआ लक्कादस, टुडुस जे रअदस आस बाचकादस, कि निंग्है असन चंदो गही हूँ बरो कालो, अरा ई बग्गे मनो कालो कि बीनको हूँ एरो दरा लज्जे ती लजरो, अरा जे ख़ेख़ेल रई, आ तो एकदम निंग्है एरो तो खुसमारो कालो कि हाय एंग्है ख़ेख़ेल नू हूँ एन्ने लेखा रई। गुण बरो कालो, होले एन्दरा, नीन एंगन पुछओय, अरा नीन एंगन एरोय, कि मला एरोय। अन्ने लेखा कत्था ईस टुडुस बआ लक्का रअदस। एन्दरा, नीम एन्ने लेखा घोखदर, कि नेकन पसंदाचकदय आद हुरमी ती दौ मनो कालो, निंगन पुछो, कि मला पुछो। अन्ने लेखा नीम कत्था ईस इसन बआ लक्का रअदस। कमेंट गुट्ठी नना, कमेंट गुट्ठी नना, जो एन्दरा लग्गी निमा गे। पेल्लर गही रूप रंग हुरमी ती दौ मनी काले एन्दरा। आर पुछनर कि मल पुछनर? तेंगा। कमेंट, ओ, कमेंट ढेर बग्गे बरचकी रई। एरदन लगदन कमेंट जरा सा। एरदन। कमेंट रई। नीलमणि, गुड इवनिंग सर बाचकी रई। सोनी कुमारी, जोहार सर बाचकी रई। जॉबलेस नहीं रई भाई। एरम्पा एकेडमी ऐप का एक्सपीरियंस अच्छा नहीं लगा। अरे भाई, तसन बा, ठीक रई। फिर यानी विश्वा मिंज दौ मनी, अच्छा, प्रियंका दौ पुतवारी सर, दौ प्रियंका मला सर, पुछिम सर, अच्छा, अच्छा, अच्छा। पुछदम। प्रियंका भी के पुछी, अच्छा, दौ कोना रई। तो पेल्लर गे दौ मनो कालो होले, दौ ती पुछोर। ठीक रई? अच्छा, लेगे अन्ते, तो कोड़े अन्ते रई। हाँ, मन्ना हूँ चाही, नेखा सन असल रूप रंग बरी काली, नेखा सन असल गुण बरी काली, होले आर मला, एन्दरा के मल दौ मल खना होरमारिन पुछनर, होरमर गुसन ओक्कनर, इलनर, तेंगनर बेटी। ठीक रई। लेगे अन्ती। पुना अक्कुन कत्था। अच्छा। इसन टूड़ुस बाचकादस, एन नीन अक्कुन गा जोंख़ पेल्लो तलदत। इसन टूड़ुस बआ लक्कादस एन्दरा, एन नीन अक्कुन गा जोंख़ पेल्लो तलदत। जुड़ी संगी परियन दौ लेकन अख़दत। जो कि गलत मंजा केरकी रई, अख़दुत मल मनो, अख़दत मनो कालो। ठीक रई? जो कने टाइप नंजा चिचका रअनर और जरा सा गलती मंजा केरा। ठीक रई, लेकिन अन्ती कोई बात मला, नाम इदना अख़ोत कालोत। एरा चाहे दिन, पेन ठीक नहीं। लगे इदिन मेन केलो के। ठीक रई? ई कत्था मंजा केरा, एन नीन अक्कुन गा जोंख़ पेल्लो तलदत, जुड़ी संगी परियन दौ लेकन अख़दत। कोड़े रई, ते नाम अख़ा लक्कदत एरा। जुड़ीस रअदस, माने जोंख़स रअदस, आस नेखा संगे कत्था ननोस। कोड़े रई, तो जोंख़स रअदस होले आस ख़द्दर गुसन ता कत्था मल ननोस, अरा पच्चो गुसन हूँ कत्था मल ननोस। अरा जोंख़ बेड़ा नू जे चोन्हा कत्था मनी, आद एका बेड़ा नू मनी, जोंख़ बेड़ा नू जे चोन्हा कत्था मनी, हैं? एकासे ख़द्द ती कोहाँ परदनर, होले चोन्हा कत्था मनी, अरा पेल्लो हूँ मनी होले चोन्हा कत्था मनी। एका बारी मनी, एका बारी एड़ो झनर जोंख़ मन्नर कानर, हैं? आ बारी नी पसदानर गुट्ठी। अरा एन्ने लेखा हूँ रई, एका बेड़ा नू ख़द्द परिया, जोंख़ परिया, ये मंजा केरा, पचगी परिया मंजा केरा। इया नू जोंख़ परिया नू दिम आलर, मने कुक्कोर कुकेर रअनर, आर दौ कोना एथरनर। अरा आर गही जिया हूँ बग्गे बिद्दका कुद्दी। एन्देरगे, अरा रिझरी हूँ बग्गे। आ परिया दे रई कि धर्मेस हूँ बअदस, बिद्दका कुद्दकदस कि हाँ, जोंख़ जे रअदर, जोंख़र रअदर नीम, माने पेल्लर अरा जोंख़र, नीम जुड़ी कमआ, नीम संगे रआ, एन्देरगे नीम संगे रओर, होले दिम ई जे ख़ेख़ेल रई, अरा ई धरती रई, अरा ई संसार रई, आद परदो अरा अगवारो। एन्ने कत्था इया नू रई। तो एरा एकासे रई पूंप हूँ रई, आद हूँ मनी होले आद हूँ हनी रिझती मेख़ी, अन्ने लेखा दिम इसन हूँ रई। तो आस बआ हूँ लक्कदस कि एन नीन अक्कुन गा जोंख़ पेल्लो तलदत, मने नाम तो जोंख़र रअदत, जुड़ी संगी परियन दौ लेकन अख़दत। ई बआ लक्कदस कि अरा नीन हूँ जोंख़ रअदी, एन हूँ जोंख़ रअदन। अरा जुड़ी परिया नू जे कत्था मनी, अदे नीन अख़दी। हैं? तो एन्ने लेखा होरमर अख़ा लक्कनर कि अरा ईद कत्था एन्ने लेखा रई इदी कि जोंख़र मन्नर होले दा पसदाना ओरे नन्ना चिनर आर। एकअम पेल्लो नेरोर होले रिझरोर कालोर। अरा पेल्लोर हूँ जोंख़र हूँ आ परिया नू दौ लेखा मन्नर। पहें जोंख़ उल्ला नू मने काली हनी पेल्लो हनी मुक्का मन्नर कानर, होले आर निकर मोटारोर कालोर, कुक्कोर अरा आर गे कूल उरखो कालो, ते निकर चुट्टी चइल कालो, हैं? होरमर गे चुट्टी मला काली, ठीक रई? तो लेकिन अन्ने लेखा कत्था रई, अन्ने लेखा मनी काली। पहें हुरमी उल्ला मल मनी, अन्ने लेखा, ओन लेखा मल रअनर, अन्ने लेखा कत्था बाचकदस। मुन्दा सोना अरा सवंग निंग ओ लग्गा लगी। ठीक रई? तो बआ लक्कदस कि, अरे, मुन्दा सोना अरा सवंग निंगन ओ लग्गा लगी। ओ लग्गा लगी मतलब ओ लग्गा लगी। सौंसे दिम निंगा गे पूरा काला लगी। आस बआ लक्कदस कि एरा अक्कुन जे रई, नीन जे रअदी, पहें बआ लक्कदस आस कि नीन जे पेल्लो नीन रअदी, एन्ने लेखा दौ रअदी, कि निंगा गे एकअम गहना गुट्ठी जे रई, या बिड़ियो जे रई, फसली रई, इबड़ा सा मल बेद्दा लक्की रई। आद अक्कुन जे नीन एन्ने दौ लेखा एथरा लक्की रई। इदिन कत्था रई बात। एका पेल्लो जैसे एकासे रई आद अलखी, होले आदिन दौ एथरा लक्की रई। आदिन बआ लक्कदस कि ए नन्ना नन्ना आलो गही कत्था मला मनी। आलर जे रई जे आलो गुट्ठी लगो बेद्दनर आर नेका गे ना, नेका गे रूप रंग मला मनी। या जुक्की मनी काली। पहें एन्ने लेखा मल रअदी। नीन दव एन्ने लेखा रअदी कि निंगा गे नन्ना आलो गही निंगा दरकारे मल्ला निंगा गे। निंगा होना दिम मल्ला। नीन बिड़ियो लगोय, मला लोहा लक्की रअदी, होले नीन दव एथरा लक्की। निंगा गे रूप रंग गही हूँ कत्था मल्ला। निंगा मोख़ारो रअदी, पेंडरे रअदी, खसमाखो रअदी, अदी ती एक आम कत्था लेखा मल्ला। एन्ने लेखा मन्नर मला, कि ने मोख़ारो मन्नर होले पेंडरे मना बेद्दनर ख़ने, भई आर हनी पाउडर गुट्ठी लगोर गुट्ठी, एन्दरा एन्दरा क्रीम रई, अदिन हनी, तो बालका लगोर गुट्ठी, तो दुधी गुट्ठी हूँ लगवानर गुट्ठी, बिया लगवानर तो मला, मला बिया मला लगवानर। तो मेहंदी मंजा केरा, खज मंजा केरा, मुल्तानी मिट्टी। अन्ने लेखा इबड़ा सबरी, अबड़ा ठो आलो गुट्ठिन हूँ, हनी बई मुई नू लगवाचका कुदनर। एन्देरगे कि भी अदी ती एन्देर मनो कालो आर पेंडरे मनोर कालो। होले नीन, होले मुके जामनर, या जोखर हूँ लगवानर, आर दव ती एथरा लक्कोर। पहें इसन जे रई जुड़ित संगी एन्ने लेखा कत्था मल्ला। आद एन्ने दव एथरा लक्की रई। आद मोख़ारो रई कि मल्ला अदी ती कोनो फर्क मा पड़ारा लक्की रई, कि अदी गे रंग एन्दरा रई। पहें आद एन्ने दव लेखा एथरा लक्की रई। अरा अदी गे एक आम रूप रंग सिंगार नना गे हूँ दरकार मल्ला, चिहुट नना गे हूँ जरूरत मल्ला अदी गे। एन्देरगे कि आद एन्ने दव एथरा लक्की रई। अदी गे कोनो हसली मला अतना गे दरकार रई, तो आदमी बस के मुदा सोना अरा सवंग निंगन ओ लगा लगी। तो पहें आस बालकदस, एदालकदस कि जेत्ता भी सोना जो मंजा केरा हुरमी ती महरंग मने हुरमी ती कीमती आदमी आलो मंजा केरा। तो अन्ने लेखा सवंग हूँ निंग्है गुसन ओ लगा लगी। माने निंग्है मुन्दभारे एन्दरा हूँ मल्ला। ठीक रई? एकअम पेल्लर हूँ अगर अदिन अत्तोर होले आद हूँ निंग्है बराबरी नना पोल्लोर। एन्ने लेखा कत्था इसन ईस बआ लक्कदस। पसिन बरचस केरकदस ना, बरचा केरकी रई आस गे। तो आस गे तो हुरमी दव लग्गा दिम लक्की रई। तो मना हूँ अलगे इदी गे एन्ने रूप रंग रई। क्या दव लग्गा लक्की कि सोना बड़ा सब या एन्दरा हूँ अत्ता गे निंगा मल्ला। एकासे रअदी नीन अन्ने दव एथरा लक्की रई। अरा मन्ना हूँ चाही एन्ने लेखा। पेल्लो अरा जोखस एकासे रअदस, अन्ने दिम दव एथरना चाही, अरा अन्ने पसंद हूँ बरना चाही। एन्देरगे कि आलो जे रई, आद काली अरा बरई। ढिबा रई होले बरचा केरा, सोना बरचा केरा, मल्ला होले सोना चइल कालो। पहें आलस जे रअदस, या आली जे रई, आद अन्ने रओ। इन्ना एकासे रई, नेला हूँ रई। मना ओंगी, नेला पच्चोर हूँ कालो, होले जे रूप रंग रई, आद एत्तो कालो। पहें निंग एकाद पसंद बरचर केरर, तो अइय्या नू पच्चा, चाहे अमा पच्चा, अदी कत्था मल्ला। जैसे ओन्टा फिल्म रहचा, सत्यम शिवम सुंदरम। ओन तरती हीरोइन एरना ती आद हनी दव एथरा लगिया, और ओन तरा अदी गे हनी जे मुई रहचा, बई मुई, आद हनी उल्लकी रहचा। तो अदिन पसदाचस ओन तरती एरियस दरा, अरा नन्ना तेरियस होले पसंद मल बरचा। अन्ने लेखा कत्था मल्ला। एकाद पसंद बरचा केरा, होले अदी ती कोनो फर्क मल पड़ारे कि आद एकासे रई मला रई। एकासे विवाह फिल्म नू मंजकी चा। यानी हीरो से बाचस कि मला नीन उल्लकी केरकी ती एन्देर मंजा केरा, एन निंगन पसंद नंजकादन, निंग्है उल्लना ती निंगा कोनो फर्क मला पड़ारी कि नीन एबगा उल्लकी रअदी, अरा मला उल्लकी रअदी। तो एन्ने लेखा दिम कत्था मन्ना चाही। पहें इसन तेरी कि जुड़ी गे तो हुरमी चीज ख़क्खरा लक्की रई, एन्ने लेखा दव रई, हुरमी जे दव गे जे सुखे रई, अइय्या नू बरचा केरकी रई अइय्या नू। ठीक रई? अरा अदी गुसन एन्दरा हूँ नना गे चिहुट नना कोनो जरूरत मल्ला। तो एन्ने लेखा अगर हनी बरई काली जुड़ी नू, होले आद एन्दरा नना ओंगी, हनी आस घोखदस, दरा बअदस, कि सौंसे दिम निंगा पूरा काला लगी, निंगा गे कुन सिंगार नना गे जरूरत दिम मल्ला, निंगा हुरमी चीज ख़क्खरा दिम काला लगी। जब ई बग्गे निंगा रूप रंग ख़क्खरा काला लगी, होले एन्दरा अन्ती एंगन नीन एन्देर पूछोय। और बालकस निंगा गे हुरमी चीज ख़क्खरो नी कालो, होले नीन एंगन एन्दरा पूछे। कुँड़ुख़ा लेखा कत्था मंजा केरा, कि ईस परदोस कालोस, चोओस कालोस, होले एंगन एन्दरा पूछोस। हैं? कि आस मला, आस गे अख़ना चाड़ रई, कि जुड़ित जे रई, आ दव रई, अदिगे इन्दिंग रूप रंग ख़क्खरा काला, आद निंगा पसंद बरचा केरकी रई, होले आद निंगन मला अम्बोर। ठीक रई? इन्ना ता टीप रई इदिम बग्गे नन्दत, जुक्की जे बछरका रई अदिन नेला ननोत। ठीक रई? एकासे लग्गिया, दव लग्गिया, मल दव लग्गिया, तेंगके, ठीक रई? या तेंगा, एन्दरा की मेन्ना रई होले मेना, जुक्की जे बछरका रई अदिन नेला ननोत। लगे अन्ती, अरे। अच्छा, अच्छा, लगे अन्ती, दव, इन्ना ता मुंजदन अन्ती ऑनलाइन क्लास, ठीक रई? निमा एका लग्गो मल लग्गो, हनी कमेंट हूँ नन्ते कालके। तो नेला जे रई, हनी इदिन इदी, नाम बछरका जे रई अदिन मुंजोत। और बरचकर माखा बकी, ओर्मारिन धइन बाखदन, ठीक रई, दव माखा, ओर्मारिन बालक कदन। लगे अन्ती, ओर्मारिन दव माखा।